तंगवाणी ऐं उनजे भरपासे वारे इलाइक़नि में कब्ज़ा माफ़िया सरगरम सिंध गवर्नमेंट जे स्कूलनि जे प्रोपर्टी ते कब्ज़ो करे पंहिंजा घरु ठाहिणु लॻा तंगवाणी वेझो ॻोठु रसूलाबाद में मोहम्मद ख़ान खोसो जा ज़ाती मुलाज़िम गवर्नमेंट मिडिल स्कूल जे बिल्डिंग खे ड्राहे करे उन स्कूल जे मटीरियल सां स्कूल जे प्लाट ते कब्ज़ो करे पंहिंजा घर ठाहिणु लॻा सियासी समाजी अॻुवाण ऐं इलाइक़े वासि सिविल जज तंगवाणी डी सी डीओ कश्मोर मिनिस्टर तालीम सिंध सरदार शाह सेक्रेटरी तालीम अकबर लगारी ऐं ॿियनि आला खां नोटिस वठण जो मुतालबो कयो आहे त मोहम्मद ख़ान खोसो ऐं उन जे मुलाज़िमनि स्कूल जे मटीरियल ऐं प्लाट ते कब्ज़ो कयो आहे ऐं स्कूल जी बिल्डिंग ड्राहे पट करे छॾी आहे इन ई कब्ज़ा माफ़िया ख़िलाफ़ु कानूनी कार्यवाई करे ग़रीब शागिर्दनि जो मुस्तक़बिल तबाहु थियण खां बचायो वञे